लोलोल्लसितामिताब्धिरहरे मध्ये विराजन्मनि द्वीपे कल्पकवाटिका परिवृते कादम्बवाद्योज्ज्वले रत्नस्तम्भसहस्रनिर्मितं सभामध्ये विमानोत्तमे चिन्तारत्नविनिर्मिते जनयिते सिंहासनं भावये दुर्गे कात्यायनी देवी शाम्भवी शङ्करप्रिये मया भक्त्या कृतां पूजां गृहारत्नं सुरेश्वरे श्री भुवनेश्वरे स्वरूप ललितांबिकायै नमः। अक्षतपूर्व अम्मवारी ध्यायामि ध्यानं समर्पयामि। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते। ललितांबिकायै नमः। आवाहयामि नवरत्नगजदेव सिंहासनार्थम् अक्षतलवेणि नवरत्नगजदेव सिंहासनार्थम् अक्षतान् समर्पयामि। చక్కగా అమ్మవారి యొక్క పాదాలు కడుగుతున్నట్టుగా అమ్మవారి యొక్క చేతులు కడుగుతున్నట్టుగా ఆవిడికి కాస్త తాగడానికి చికిలిస్తున్నట్టుగా భావన చేసుకొని మూడు విడివిడిగా కొన్నిసార్లుగా ఆ యొక్క అమ్మవారికి నీళ్లు చూపించి పక్కన వదిలేసింది। శ్రీ లలితాంబికాయ నమః భువనేశ్వర్యే నమః। పాదయోః పాద్యం సమర్పయామి హస్తయోః అర్ఘ్యం సమర్పయామి ముఖే శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి। శుద్ధోదయ స్నానం అమ్మవారికి స్నానం చేస్తున్నట్టుగా భావన చేసుకొని ఒక చుక్క నీళ్లు పడేటట్టుగా నీళ్లు అమ్మవారి మీద నీళ్లు పడేటట్టుగా నీళ్లు జరుగుతుంది। శుద్ధోదయ స్నానం భవిష్యామి యోగస్థానం ఉద్యేధానం మహేరణాయ యుచ్యతే యోగస్మృతమోదస్తస్య మాయేన విజదేవ మాతరః తస్మారంగమాపోయ శిక్షయా దిగ్వధ ఆపో జనేతా జనః। లలితాంబికాయే నమః। శుద్ధోదయ స్నానం సమర్పయామి। స్నానాంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి। వస్త్రం వస్త్రం ఉంటే కనుక వస్త్రం పెట్టండి। అభివస్త్రాభిరేణో సుధాభూయమానః అభిచంద్రా భర్తవేనో యజ్ఞాభ్యస్మాధినో దేవోమా। లలితాంబికాయే నమః। వస్త్రార్థాయ మే పుష్పాక్షరాన్ సమర్పయామి। యజ్ఞోపవీతం పరమం పవిత్రం ప్రజాపతేర్చాదం ప్రస్తాఆరు ఆయుష్యవక్రియం ప్రతిజ్ఞోపవీతం బలమస్తేజాన్। లలితాంబికాయే నమః। యజ్ఞోపవీతార్థం అక్షతాన్ సమర్పయామి। గంధం గంధం ఉంటే కనుక గంధం పెట్టండి। గంధద్వారాం నిత్యపుష్టాంగలీశనే ఈశ్వరీం సర్వభూతానాం తామ్యోపక్వయే శ్రియం। లలితాంబికాయే నమః। దివ్యశ్రీ చందనం సమర్పయామి। కష్ట పసుపు కుంకుమ వేలి హరిద్రవ్యమయాన్వితం దేవే కళ్యాణదాయిని సౌభాగ్యవర్ధనం దివ్యం దదామి హరివల్లభే కుంకుమం శోభనం దివ్యం సర్వదా మంగళప్రదం మయాని మహాదేవి దివ్యంతాస్యాం సుందరే। లలితాంబికాయ నమః। హరిద్రాది కుంకుమ విలేపనాని సమర్పయామి। అథ అక్షరైశ్చ కుంకుమైశ్చ పూజయామి। అని చక్కగా శ్రీమాత్రే నమః శ్రీ మహారాజ్ఞే నమః అనుకుంటూ అమ్మవారికి కుంకుమార్చన చేయండి। దయచేసి ఎవరు కూడా మధ్యలో మాట్లాడదు। ఒకవేళ మాట్లాడాలి అనుకుంటే నిర్మోహమాటం లేకుండా బయటికి వెళ్ళి మాట్లాడుకోవచ్చు। అందులో ఎటువంటి ఇబ్బంది ఎవరికి ఏమీ లేదు। కాబట్టి మనసులో శ్రీమాత్రే నమః అని అనుకుంటూ అమ్మవారి యొక్క నామాన్ని స్మరణ చేస్తూ ఆ యొక్క లలితా సహస్రనామం చెప్పడం జరుగుతుంది। అందరూ కూడా చక్కగా చిన్ముద్రతో అమ్మవారికి కుంకుమార్చన చేస్తూ ఓం గురు బ్రహ్మా గురు విష్ణు గురుదేవో మహేశ్వర గురు సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవే నమః। శ్రీ గురుభ్యో నమః। ఓం శ్రీమాత్రే నమః। ఓం శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్ సింహాసనేశ్వరి చిరజ్ఞగంధ సంభూతా దేవకార్య సముద్యత ఉద్యద్భాన సహస్రాభా చతుర్బాహు సమన్విత రాగస్వరూపపాఠాధ్యా క్రోధాకారాంకుశోజ్వల మనోరూపేక్షుకోదండా పంచ
पंचतन्मात्रसायगा निजारणप्रभाभूरमज्जब्रह्माण्डमण्डल चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कजा कुरुविन्दमश्रेणीकरकोटीरमन्दिता अष्टमे चन्द्रविभ्राजतरगस्तरशोभिता मुखचन्द्रकलङ्कापमृगनाभिविशेषका वदनस्फलमाङ्गल्यगृहतोरणचित्रिका भक्तलक्ष्मीवरेवाजलक्ष्मी नाफलोचना नवचुम्बकपुष्पापनासा दन्तविराजिता ताराकान्तितिरस्कारिणासा भरणभासुरा कदम्बमञ्जरी गुप्तकर्णभूरमनोहर पादङ्गलिकलेभूतपरोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शप्रिपाविकपोलभूः नवविद्रव्यश्रेण्यः कार्यदक्षता शुद्धविद्याङ्गरागारिद्र्यभक्तिद्वयोज्ज्वला कर्पूरपीठिकामोदसमागमशक्तिकन्दर नित्यसल्लामाधुर्यविनद्भिच्छिदगच्छपि मन्दस्मितप्रभापूरमञ्जत्कामेशमानसा अनाकलिद्रादुर्भगश्रीविराजिता कामेशवक्त्रमाङ्गल्यसूत्रलोभिनकन्दर घनगाङ्गलकैयूरकमणीयभुजान्विता रत्नग्रेवे चिन्तागलोलमुक्ताभ्रान्विता कामेश्वरप्रेमरत्नमलिप्रतिपरस्थने नाभ्यागवारोमाधावृद्वि नक्षरोमनदाधादासमुन्नेयमध्यमा स्तनभारतवर्णध्यभट्टबुद्धपरित्रया अरुणारणमोस्तुम्बवस्त्रभास्वत्यडीबली रत्नगिञ्जनगारण्यरशनादामभूषिता कामेशज्ञानसौभाग्यमाप्तवोद्वयान्विता माणिक्यमकुटागारजानुद्वयविराजिता गोपपरिक्षिप्तस्मरतो नाभरङ्गिका गूढगुल्फापूर्वमुष्टज्येष्ठप्रमदान्विता नखदीदिसञ्चन्दनमज्जनतमोगुणा पदद्वयप्रभादापराजुतसरोरः शिव्यागमनमन्दिरमण्डितश्रीपदाम्बुजा मरालीयमन्दगमना महारावण्यदेवतिः सर्वागुणावत्याङ्गे सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वरान्तस्था शिवा स्वाधीनवल्लभा श्रुमेर्नृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिवरान्दस्था पञ्चब्रह्मादनस्थिता महापद्माडवैदंस्था गरम्भवनवासिनी सुधा सागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवरजनगन्धादस्तूयमानात्मवैभव भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेनास्मिता संवत्करे समारोढसंसरप्रसेविता अश्वारूढादिश्राचकोटिकोटिभिरावृता चक्रराजधारूढ सर्वायवरुष्कृता गेयचक्रधारूढमन्त्रिणी परसेविता गिरिचक्रधारूढ सन्ननादभरस्कृता ज्वालामालिकाक्षिप्तवन्यप्रागारमध्यगा भण्डसैन्यवधोद्युक्तशक्तिविक्रमहर्षिता नित्यापराक्रमालोभनिरीक्षणसमुत्सगा भण्डपुत्रवधोद्युक्तबालाक्रमणन्दिता मन्त्रिण्यम्बाग्रजितविलङ्गपुत्रोजिता विशुक्रप्राणहरणा वाराहे वीरञ्जिता कामेश्वरमुखालोककल्पितश्रीगणेश्वर महागणेशनिर्भिन्नविग्रहप्रहर्षिता भण्डासुरेतरुन्मुखशस्त्रप्रत्यक्षवर्षिणी कराञ्जलिनभोत्पन्ननारायणशान्तिः महापाशुदास्तान्यदग्धासुरसैनिका कामेश्वरास्तुन्दग्धासुरन्धासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादिदेवसंस्थवैभवा हरनेत्रादिन्दग्धकामसन्दीपनोषधिः श्रीमन्पार्थगूढैकस्वरूपमुखपङ्कज गन्धाकर्कटपर्यन्तमध्यगूढस्वरूपिणि शक्तिगूढैकदापण्यकट्यतो भागधारिणि मूलमन्त्रात्मिका मूलगूढत्रयकलेपरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गनां कुलान्दस्था गौरिणी कुलयोगिनी अकुलासमयां दस्था समया शारदत्परा मूलाधारेकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरा दुर्गा विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाविक्रान्तरावस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तदिन्दता समरुजे चक्रोपरिसंस्थिता महाशक्तिकुण्डलिनी विशदन्ततनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भक्तिवश्याभयावहा शाम्भवी शारदाराध्या शत्वानी शत्वदायिनी शाङ्करी श्रीकरी सात्वी जरश्चन्द्रनिवारणा शाकोदरे शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निर्वप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवत्या निरन्तरा निष्कारणा श्रीरङ्गा निर्माधन्यनीश्वरा नीराकारा गमदने निर्मदा मदनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममामुदान्ते निष्पापा वापराशिनी निष्क्रोधा क्रोधमुनि निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयज्ञे निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निरापादा निर्भेदा भेदनाशिनी
निर्नाशा मृत्युमथने निश्चया निष्फलिग्रह विस्तुला नीरजग्रा निर्भया निरद्य दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्ते दुःखप्रदा दुःसदूरा दुराचारा शमनी दोषवर्जिता सर्वज्ञासान्द्रगमना समाना धिवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला दुर्गतिप्रदा सर्वेश्वरे सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्व इंद्रात्मिका सर्वतंत्ररूपा मनोन्मणि माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी विलप्रिया महारूपा महाभूत्या महापातकनाशिनी महामाया महारूपा महारथी महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महाधना महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेशमहेशी महात्रिपुरसुंदरी चतुष्षष्टिभुजाराध्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटि योगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडलाभ्यया चारुरूपा चारुहासा चारुचंद्रकलाधरा क्षणाक्षर जगन्नाथा चित्रराजनिकेतना पार्वती पद्मयेना भक्तनागसमप्रभा पंचप्रेतासनासीना भुजब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानन्दा विज्ञानघनरूपिणी ध्यानध्यातृध्य रूपा धर्मा धर्मयोजना विश्वरूपाचारिणे सोन्ति देवसात्मिका सुस्ता प्राज्ञा दुरागम्या सर्वावस्थायोजना सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोत्री गोविंदरूपिणी संहारणेन्द्ररूपा विरोधानगरीश्वरी सदा शिवानन्दहरा पंचकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगवानी पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी उन्मेषनिमिषोत्पन्न विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद आब्रह्मकीटचरणे वर्णाश्रमविधायिनी निजाज्ञारोपणिकमा पुण्या पुण्यफलप्रदा सुतसिन्धुसिन्धूरी कृतपादाब्धदूलिका सकलागमस्तोषितिरङ्कुतमूर्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानादिनन्दना हरिब्रह्मेन्द्रसेविता नारायणी नादरूपनामरूपविवर्जिता श्रीकाले श्रीमती हृद्याहेयोपादेयोर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राधीवरोचना रञ्जने रमणीयस्यादकिङ्किणिमेखला रमा राकेन्द्रोदना रजरूपादिप्रिया रक्षाकरे राक्षिण्ये रामा रमणम्बडा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगते गन्धा करुणारसागरा कलावती कलालापा कान्ता कादम्बरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मधुविश्वरा विश्वाधिका वेदवेद्या विद्याधर्मात्रि विधात्री वेदरणे विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेति क्षेत्र क्षेत्रज्ञवारिणी क्षेत्रमुक्ता क्षेत्रपादमुच्चिता विजया विमलांग्या वृंदावनवत्सला वाग्वादिनी वामकेशी मन्यमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुभाजुर्मोदिनी प्रवर्तिका कापत्रयाज्ञन्दक्तमाह्लादनचन्द्रिका तरणीतापदाराध्यातमध्यातमोपः चितिस्पर्तिदरक्षाध्या चितेकरस्वरूपिणी स्वात्मानन्दलमीभूतब्रह्माद्यानन्दर्दते बला प्रत्यक्षते रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैकरे रूपा प्रथमासाम्बिका कामेश्वरप्राणनाडे कृतज्ञा कामपूजिता शृङ्गारसम्पूर्णा जयाजालां करक्षिता गोर्ग्यानपीठमनया विश्वमण्डलवासिनी अहो यागक्रमाराज्ञादः सर्पनदत्पिता सत्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवतायुक्ता साक्षिण्यपरिपूजिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणजगदायिनी नित्याषोडशिकारूपा श्रीकण्ठार्थशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेनेन्द्रा कृता नागतोमुदी भक्तहार्ततमो भेदभानुसन्तति शिवदूते शिवाराध्या शिवमूर्ति शिवङ्करी शिवप्रिया शिवप्राश्रेष्ठाष्टपूजिता अप्रमेया मनोवादाङ्गोचरा चित्यज्ञश्चेतनारूपा जडात्मिका गायत्रीव्याहृतिसङ्ख्या द्विजबन्धनसेविता तत्त्वासना तत्त्वमये पञ्चकोशान्तरस्थिता नित्सीममहिमा नित्ययौवनामदशालिनी मदघोर्णितरत्नाक्षी मदमाडलकण्ठभूः चन्दनन्दवदिग्धाङ्गे काम्बे कुसुमप्रिया कुशलामोमरागाला गुरुगुण्डाकुलेश्वरी कुलगुण्डालया गौरमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा दुष्टिपुष्टिर्मदकृते शान्तिस्सुस्मृते कान्तर्नन्दिने विघ्नाशिनी तेजोवतीत्रणयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसनी माता मलया सन्निवासिनी सुमुखे नरणे शुभ्रो शोभना सुरनायिका कालकण्ठे गान्धवती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्थाविवर्जिता
सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धचक्रनया रक्तवर्णात्रिलोचना खड्वाङ्गादिप्रहाणावतनैकसमन्विता पायसान्नप्रियाङ्कस्थाभुजलोकभयङ्करी अमृतादिवाजिन्द्रमृताभागिनीश्वरी अनाहदाजनया श्यामा भावगणत्वया संस्रोतराक्षणामाधारुदरसंस्थिता कालरात्र्यादियोगौधाज्योतप्रिया महावीरेन्द्रवरदा रागिणीम्बास्वरूपिणी मणिपुराञ्जनया उदरप्रतिसञ्जिता वज्रादिनायको वेदा दामर्यादिभिरावृता रक्तवर्णामाङ्गनिष्ठा गुणान्तप्रीतमानसा समस्तभक्तसुगदा रागिण्यम्बास्वरूपिणी स्वादिष्ठानां विगदा चतुर्भक्तमनोहरा चूडाध्यायसम्पन्ना पीतवर्णादिगर्भिता मेधोनिष्ठामधुप्रीता वन्दिन्यासमन्विता नद्यन्यासप्रमदया रागिणी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रादिसंशिता अंकुशादिप्रहरणावतादिच्छेदिता उत्कोदनादिदेवता रागिण्यम्बास्वरूपिणी आज्ञाचक्राभरणया पुष्पवर्णाक्षराणा मत्स्यासंस्थाप्तवते मुख्यदिक्समन्विता हरिद्रान्येकरण्या हाकिनी रूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधराजुला संस्थिता सर्वलोके सर्वोदरप्रीतिता याज्ञिम्बास्वरूपिणी स्वाहा सुधा तन्मेधा श्रुतिस्मृतिरणोत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना कुलोपजाञ्चिता बन्धुमोचने बन्धुरालुका विमर्शरूपिणी विद्यामृता जगत्प्रसूः सर्वव्याधिप्रशमने सर्वमुक्तिनिवारणे अग्रगण्या नित्यरूपा कलिकर्मशनाशिनी कात्यायनी कालान्ते कमलाक्षरसेविता ताम्बूलपूर्णमुखी दारिणी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्यामृडाणी मित्ररूपिणी नित्यकृता भक्तनकर्ण्यन्ते निखिलेश्वरी मैत्र्यादिवासनाभ्या महापर्यसाक्षिणी पराशक्तिपरानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी माध्वेपानासामुक्ता मातृजा भक्तरूपिणी महाकैलासनया मूर्धा महनीयालया मूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षिङ्करे भूता कमला घोडसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा पादस्तेन्द्रप्रभा हृदयस्थानप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यान्ते दक्षयज्ञविनाशिनी नरान्दोलदीर्घाक्षेतरः सोज्ज्वलन्मुखे गुरुमूर्तिर्गुरुनिधिर्गोमाता घोरन्मभूः देवेशी दण्डनैकस्थाधरः काशरूपिणी प्रतिबन्मुख्यनागान्ताख्यमण्डलपूजिता कलात्मिकाकाशोधनी सुचामरणावाणी सभ्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमेयात्मा वरणा भावनान्ते अनेककोटिब्रह्माण्डा जननी नित्यविग्रहा क्लीङ्कारी केवलाज्ञा कैवल्यभृतायिनी विपुलादिगन्या धर्मोच्चिष्टशेश्वरी यक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्धूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरीकं सर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागधीश्वरी ज्ञानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रह सर्ववेदान्तसंवेद्या सत्यानन्दस्वरूपिणी लोकान्तराक्षिता नीलकृतब्रह्माण्डं दरा अदृश्यादृश्यरेदाज्ञाप्ते वेद्योर्जिता योगिनी योगदा योग्या योगान्दायकं धरा इच्छाशक्तिज्ञानशक्तिक्रियाशक्तिस्वरूपिणी सर्वाधारासुप्रदिष्टा सुतरूपधारिणी अष्टमूर्तिर्जातेत्री लोकयात्राविधायिनी एकाग्नि भूरूपान्वेता औषधावृता ब्रह्मात्मेकस्वरूपिणी बृहदि ब्राह्मणे ब्रह्मे ब्रह्मानन्दाबलिप्रिया भाषारूपा प्रस्थेना भावा भावविवर्जिता सुखानाद्या शुभगरे शोभना सुभवादिः राजराजेश्वरी राज्यवाहिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठनिवेशुजा राजलक्ष्मी कोशनाथा चित्रंगबलेश्वरी साम्राज्यदायजनमेखला दीक्षितादैत्यशमने सर्वलोकवशङ्करी सर्वात्मधात्री सावित्री सच्चिदान्तरूपिणी देशकालावच्छिन्ना सर्वागा सर्वमोहनी सरस्वती शास्त्रमे गुहाम्बाख्यरूपिणी सर्वोपाधिर्गणमुक्ता सदा शुभपतिकृता साम्प्रदायेश्वरी साध्ये गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या मायामधिमधीमहि गणाम्बाख्यकाराध्या कोमलाङ्गी गुरुप्रिया स्वतन्त्रा सर्वतन्त्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनगादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायण प्रीता नित्यान्धेश्वरी मिथ्यादधिष्ठानात्युदारूपिणी नास्यप्रियालयकरे उच्चारभाजवन्दिता भवतां सदा वृष्टिः पापारण्यतपालना दौर्भाग्यदूरमानुना जराध्वान्तरविप्रभा भाग्यादिन्द्रिया भट्टयन्तये घनाघना लोकपर्वतं भोले
प्रत्युदा उठालिका महेश्वरी महाकाली महाग्राधा महाशना अपर्णा चंडिका चंडमुंडा सुरनिषूधिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गधात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिधाकृतिः ओजोदीत्युतिधरा यज्ञरूपा प्रियप्रदा दुरानाध्यादिवादशा बादली कुसुमप्रिया महती मेरुन्मया मंदार कुसुमप्रिया विरानाध्या विराजरूपा विरजा विश्वदोमुखी प्रत्यक्कृपापरायाजा प्राणदा प्राणरूपिणी मात्तान भैरवाराज्ञा मंत्रिणी त्रिपुरेशे चेच्छीनास्ते पुण्यापरापरा सत्यज्ञानन्दरूपा धामदस्यपरायणा प्रपञ्चनी कलामाला कामदुर्कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञानविजयवती पुष्टापराधना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परमज्योति परमधामा परमानत्परात्परा महाराष्ट्रापादवन्दे परमविभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यमुक्ता मुनिमानसांसिका सत्यप्रदा सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपास्ताचिदा प्रसवत्रे सुगन्धाज्ञा वरिष्ठा प्रकटात्मे प्राणेश्वरी प्राणधात्री पंचाशत्पीठरूपिणी विशुद्धरायुक्तस्था वीरमाता वीरप्रसूः भोला विग्रहरूपिणी भावज्ञापवलोकग्नि भवच्चक्रप्रवर्तनी छन्दस्सारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदाहरणकेन्द्रवृत्तामा वैभवा वत्मरूपिणी जन्म मुक्तिजनादत्ता जनविश्रान्तिदायिनी सर्वोपनिष्ठा श्याम्यादि नगरात्मिका गंभीरा विकरान्तस्था गर्भिता काननोरूपा कल्पनारहिता काष्ठा कान्ता कान्तार्थविग्रहा आर्याकारण्यन्मुक्ता कामकेतुतरन्यजा करन्यनरारङ्गा लीला विग्रहधारिणी अजाक्षरमुक्ता क्षिप्रप्रसादिनी अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुदुर्भवा त्रिवर्गनिलया त्रिस्था त्रिपुरमालिनी विरामया निरालम्बा स्वात्मा रामा सुधास्मृतिः संसारभंग निर्मग्न समुद्धरण पंडिता यज्ञप्रिया यज्ञगत्ये यजमानस्वरूपिणी धर्माधाराधनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्लप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासाग्रमाभा वैष्णवी विश्वरूपिणी अयोनिर्योनिलया कूटस्था गुरुरूपिणी वीरगोष्ठीप्रिया वीर्या नैष्क्रम्या नागरूपिणी विज्ञानगणानन्द्या वृद्धा वैन्दवासना तत्त्वाधिका तत्त्वमयी तत्त्वमुद्धस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदाशिवकुटुम्बिनी सव्यापसव्यमार्गस्था सर्वभूतनिवारिणी स्वस्था स्वभावमाधुर्या धीरा धीरसमुच्छिदा चैतन्याख्यसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा दृष्टान्तवादला दक्षिणाराध्या धर्मस्मेरमुखाम्बुजा गौरिणीकेवानुज्ञा कैवल्यवसदायि स्तोत्रप्रिया स्तुतिपदे श्रुतिसप्तमवैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृतिः विश्वमात्रादिगर्धात्री विशालाक्षी विराजिनी प्रगल्भा भ्रमामोदा भ्रमोदाभवम्बयी व्योमकेशी विमानस्था पुत्रणे वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत पंचादशालिनी पंचमे पंचभूतेशी पंचसंख्योपदारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या जन्मदा जन्ममोहनी धनाधनकृताधन्या धर्मणी धर्मवर्धनी लोकादीता गुणादीता सर्वादीता समात्मिका बन्धुगुरुसमप्रख्या बालादीता विनोदनी सुमंगले लोकरे द्वेषाद्या सुवादिनी सुवासिनीचिनप्रीता शोभाध्रवासा बिन्दुदर्पणन्दुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशपुत्रा समानाभ्या त्रिपुरा श्रीवणिकरी ज्ञानपुत्रा ज्ञानगम्या ज्ञानस्वरूपिणी योनिपुत्रा त्रिगङ्गेजी त्रिकोणाम्बा त्रिकोणगा अनगा हृदयाभ्या वांसदार्थप्रदायिनी अभ्यासादिशतज्ञाना षडत्वादितरूपिणी अभ्यासकरणामूर्तिरज्ञानध्वान्तदीपिका आभानगोपविदा रूपान्धजाजना श्रीचक्रराजनया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवायुपशक्त्यैक्यरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्यां नाम्नां सहस्रकन्यकुः श्रीललिताम्बिकायै नमः महालक्ष्मी नमः ओम ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ओम विकृत्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ओम विकृत्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ओम विद्याये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सर्वभूतैकप्रदाये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं शुद्धाये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं विभूत्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं दुर्भ्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मात्मिकाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं वाच्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं पद्माय पद्मालयाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं पद्माय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सुधये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं स्वाहाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सुधाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सुधाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं धन्याय नमः
ओम ऐं ह्रीं क्लीं हिरण्मये नमः ओम ऐं क्लीं लक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं नित्यपुष्टाय नमः ओम ऐं ह्रीं भावत्ये नमः ओम ऐं क्लीं कमलदत्ये नमः ओम ऐं ह्रीं जयत्ये नमः ओम ऐं ह्रीं दीप्ताय नमः ओम ऐं क्लीं वदुधाय नमः ओम ऐं क्लीं वदुधारिण्ये नमः ओम ऐं क्लीं कमलाय नमः ओम ऐं क्लीं कान्ताय नमः ओम ऐं क्लीं कामाक्षे नमः ओम ऐं क्लीं क्षीरोद्भवाय नमः ओम ऐं क्लीं अनुग्रहाय नमः ओम ऐं क्लीं उत्थाय नमः ओम ऐं क्लीं मरघाय नमः ओम ऐं क्लीं हरिवल्लभाय नमः ओम ऐं क्लीं मजोगाय नमः ओम ऐं क्लीं अवताय नमः ओम ऐं क्लीं दीप्ताय नमः ओम ऐं क्लीं लोकजोगिनाशिन्ये नमः ओम ऐं क्लीं धर्मनिलयाय नमः ओम ऐं क्लीं करुणाय नमः ओम ऐं क्लीं लोकमात्रे नमः ओम ऐं क्लीं पद्मप्रियाय नमः ओम ऐं क्लीं पद्मास्ताय नमः ओम ऐं क्लीं पद्माक्षे नमः ओम ऐं क्लीं पद्मसुन्दराय नमः ओम ऐं क्लीं पद्माधवाय नमः ओम ऐं क्लीं पद्मामुख्ये नमः ओम ऐं क्लीं पद्माभृत्याय नमः ओम ऐं क्लीं रमाय नमः ओम ऐं क्लीं पद्ममालाधराय नमः ओम ऐं क्लीं देव्ये नमः ओम ऐं क्लीं पद्मन्ये नमः ओम ऐं क्लीं पद्मगन्धिन्ये नमः ओम ऐं क्लीं पुण्यगन्धाय नमः ओम ऐं क्लीं सुप्रसन्नाय नमः ओम ऐं क्लीं प्रसादाभिमुख्ये नमः ओम ऐं क्लीं प्रभाय नमः ओम ऐं क्लीं चन्द्राय नमः ओम ऐं क्लीं चन्द्रसहोदर्ये नमः ओम ऐं क्लीं चतुर्भुजाय ओम ऐं क्लीं चन्द्ररूपाय नमः ओम ऐं क्लीं इन्द्राय नमः ओम ऐं क्लीं इन्द्रशीलाय नमः ओम ऐं क्लीं आह्लादनन्ये नमः ओम ऐं क्लीं पुष्ये नमः ओम ऐं क्लीं शिवाय नमः ओम ऐं क्लीं शिवगत्ये नमः ओम ऐं क्लीं सत्ये नमः ओम ऐं क्लीं विमलाय नमः ओम ऐं क्लीं विश्वजनन्ये नमः ओम ऐं क्लीं दुष्टये नमः ओम ऐं क्लीं दासराजन्ये नमः ओम ऐं क्लीं वेदपुष्करण्ये नमः ओम ऐं क्लीं शान्ताय नमः ओम ऐं क्लीं कृष्णमालाम्बराय नमः ओम ऐं क्लीं श्रिये नमः ओम ऐं क्लीं भास्कर्ये नमः ओम ऐं क्लीं बिल्वनिलयाय नमः ओम ऐं क्लीं परारोहाय नमः ओम ऐं क्लीं यशस्विन्ये नमः ओम ऐं क्लीं उदाराय नमः ओम ऐं क्लीं उदाराय नमः ओम ऐं क्लीं हिरण्मये नमः ओम ऐं क्लीं हेममालिन्ये नमः ओम ऐं क्लीं धनधान्यकृते नमः ओम ऐं क्लीं युद्धये नमः ओम ऐं क्लीं विभवताय नमः ओम ऐं क्लीं नन्दाय नमः ओम ऐं क्लीं वरलक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं वसुप्रदाय नमः ओम ऐं क्लीं शुभाय नमः ओम ऐं क्लीं हिरण्यप्राकाराय नमः ओम ऐं क्लीं संप्रदनाय नमः ओम ऐं क्लीं जयाय नमः ओम ऐं क्लीं मंगलाय नमः मंगलालये नमः ओम ऐं क्लीं विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः ओम ऐं क्लीं विष्णुपत्न्ये नमः ओम ऐं क्लीं प्रसन्नाक्षे नमः ओम ऐं क्लीं नारायण नमाश्रिताय नमः ओम ऐं क्लीं दारिद्र्यध्वंसन्ये नमः ओम ऐं क्लीं सर्वोपद्रवारिण्ये नमः ओम ऐं क्लीं नवदुर्गाय नमः ओम ऐं क्लीं महाकाल्ये ब्रह्मा विष्णु शिवानंदाय नमः ओम ऐं क्लीं त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः ओम ऐं क्लीं भुवनेश्वर्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रा भुवनेश्वर्ये नमः कुंतु चेष्टुति ओम भुवनेश्वर्ये नमः ओम भुवनेश्वर्ये नमः ओम ऐं क्लीं महामायाय नमः ओम ऐं क्लीं महाविद्याय नमः ओम ऐं क्लीं महायोगाय नमः ओम ऐं क्लीं महोत्तराय नमः ओम ऐं क्लीं माहेश्वर्ये नमः ओम ऐं क्लीं कुमाराय नमः ओम ऐं क्लीं ब्राह्मे नमः ओम ऐं क्लीं ब्रह्मरूपिण्ये नमः ओम ऐं क्लीं वागीश्वर्ये नमः ओम ऐं क्लीं योगरूपाय नमः ओम ऐं क्लीं योगिकोटिसेविताय नमः ओम ऐं क्लीं जयाय नमः ओम ऐं क्लीं जयाय नमः ओम ऐं क्लीं गोमात्ये नमः ओम ऐं क्लीं सर्वमङ्गलाय नमः ओम इंद्रयज्ञे नमः ओम ऐं क्लीं विलास्ये नमः ओम ऐं क्लीं ज्वालिन्ये नमः ओम ऐं क्लीं ज्वालारूपिण्ये नमः ओम ऐं क्लीं विश्वत्ये नमः ओम ऐं क्लीं श्री पुरंहारण्ये नमः ओम ऐं क्लीं ब्रह्माण्डप्रदायिन्ये नमः ओम ऐं क्लीं वैष्णव्ये नमः ओम ऐं क्लीं रूपाङ्गाय नमः ओम ऐं क्लीं गुरुपूजिताय नमः ओम ऐं क्लीं वामाङ्गाय नमः ओम ऐं क्लीं वामधराय नमः ओम ऐं क्लीं वामदेवप्रियाय नमः ओम ऐं क्लीं कारुण्ये नमः ओम ऐं क्लीं योगिरूपाय नमः ओम ऐं क्लीं भूतेश्ये नमः ओम ऐं क्लीं भूतनायकाय नमः ओम ऐं क्लीं पद्मावत्ये नमः ओम ऐं क्लीं पद्मनेत्राय नमः ओम ऐं क्लीं प्रबुद्धाय नमः ओम ऐं क्लीं धरसुत्ये नमः ओम ऐं क्लीं भोजत्ये नमः ओम ऐं क्लीं खेजत्ये नमः ओम ऐं क्लीं मायाय नमः ओम ऐं क्लीं मातङ्गे नमः ओम ऐं क्लीं भुवनेश्वर्ये नमः ओम ऐं क्लीं कान्ताय नमः ओम ऐं क्लीं प्रतिकृताय नमः ओम ऐं क्लीं साक्षे नमः ओम ऐं क्लीं सुजक्षे नमः ओम ऐं क्लीं गुणवासन्ये नमः ओम ऐं क्लीं उमाय नमः ओम ऐं क्लीं कुमार्ये नमः ओम ऐं क्लीं लोकेश्ये नमः ओम ऐं क्लीं सुकेश्ये नमः ओम ऐं क्लीं पद्माग्न्ये नमः ओम ऐं क्लीं इन्द्राण्ये नमः ओम ऐं क्लीं ब्रह्मचन्द्रन्ये नमः ओम ऐं क्लीं चण्डिकाय नमः ओम ऐं क्लीं वायुवल्लभाय नमः ओम ऐं क्लीं
सर्वधातुप्रियाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्वाजलरूपाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जलोद्धर्ये नमः आकाश्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नागाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नर्मदाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मोक्षदायिन्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्मकामार्थदायिन्ये नमः ॐ ऐं ह्रीं गायत्र्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं धावित्र्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिसन्ध्याय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तीर्थगामिन्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अष्टम्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नवम्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दशम्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं एकादशम्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गौतमाख्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गौरवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दीर्घमूर्तिस्वरूपिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुरारे ओम सुरारियान्ये नमः ॐ ऐं ह्रीं उग्ररूपाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वत्सलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मनघाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अर्थमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वरदाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लज्जाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्याय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भावन्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पापनाशन्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नागपाशधराय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मूर्तये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नगाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षेत्ररूपाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षयगत्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवस्मिन्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शुचिस्मिताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अभिताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भिक्षालोकाय नमः